सन्निधं करो मेधाप्रदक्षिणामृतस्मृता पूजाद्रव्याणि स्थलानि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानकं सम्प्रोक्ष्य पूजाद्रव्याणि स्थलानि सम्प्रोक्ष्य వారందరికీ అభిషేక ద్రవ్యాలు చెప్పడం జరిగింది. ఆ ద్రవ్యాలు ఏవైతే మనం రాసిచ్చానో పంచామృతాలు ప్రియంకమైన కామస్తమే కామస్తమే సోమస్తమే అత్యంతమే శ్రేయస్తమే ప్రత్యక్షమే భక్తమే భగస్తమే ధర్మంతమే చింతాతమే భక్తాతమే క్షమస్తమే ప్రతిష్టమే నమస్తే హస్తఖండనే బాహుభ్యాం కృతే నమః యాదైషు శివతమాశివం బభూవతైరో శివాతర్యాయ సర్యాయ मंगला तैरं विश्वाभूतानि दृष्टोमयातनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेघसे अतो येन सर्वाणोऽहं ते अपरिभुजा नमस्ते अस्वायुधायानन्दाय विष्णवे उपाव्यामृते नमो वास्मान्नक् विश्वः अतो येन अस्मन्निलेतं शक्ष्यवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय ब्रह्मकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो अत्यन्तरव्यप्रवृन्दानां पदये नमो नमः श्रीशैलगिरिधराय कृच्छानां पदये नमो नमः नव्यादभावेभ्यस्तभो नमो नमः सन्भानेभ्यः प्रतिरात्मेभ्यस्तभो नमो नमः यच्चद्वादशभ्यस्तभो नमो नमः तस्य विद्याभ्यस्तभो नमो नमः कुलारेभ्यः कामारेभ्यस्तभो नमो नमः कुञ्जितेभ्यो नमो भवाय पशुपते च नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय च नमः कपटले च वृत्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च वरदने नमो गिरिशाय विशिष्टाय च नमो मेरुत्तमाय देशपदे च नमो कल्पाय च वामनाय च नमो बृहदे च वर्षीयते च नमो वृद्धाय च सम्प्रदाय शुमदद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्नदातरम् रुद्रारुद्रोदनमयस्प्रदक्षयद्वैराय नमसाभिधेमदे देभ्यो नमः प्रमञ्चभन्वमस्तुभयोरात्रयोर्विगात् राष्ट्रमेहस्तविषमः परादा भगवोमः नवदद्बुधनिस्तमं सहस्राक्षशतयुगे शिवदये नमो नमः श्रीभावभ्यो सुधारं वद्यामिष्मदां वदये नमो नमः शिवद्वारग्मञ्जलध्य प्रवृन्दा नमः श्रीद्वामिद्वद्भश्च नमो नमः धीरेभ्यश्च नमो नमः सुभद्वाजाग्रभ्यश्च नमो नमः श्रीचत्वश्च मे मरुत्वदेयाश्च मे माहेन्द्रश्च महारुद्रश्च मे धारुद्रश्च मे वाग्देवतश्च मे हारुयोधनश्च मे అనుకుని అనుకోకుండా మీరు ఇక్కడికి వచ్చారు అంటే అది స్వామివారి అనుగ్రహం అనుకోండి. కాబట్టి ఆ అనుగ్రహం మీకు ఎప్పటికీ ఉంటుంది. భక్తి శ్రద్ధలతో దక్షిణామూర్తయే నమః. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం నమస్తే రుద్రమంజమాభుతో దైషదే నమః. నమస్తే ధన్వనే బాహుభ్యా ముదతే यादविशुष्यपदमाशुभं बभूवदेधनः शिवाशर्जाजातवदयानो रुद्रवृणयारे रुद्रशिवादनो रघोरापापकाशिनी सर्वासन्तमयागिरिसन्तापजागशी रामलिङ्गिरिसन्दहस्ते प्रशोभे शाकुम्भेन धीमहे सर्यावसर्पजनेलग्रेव विलासितः अस्मायुधायातातताय कृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने हरिते धन्वनो हेतरस्मान् ऋणग्ध विश्वतः अथोयविशतिस्तवारे अस्मन्निधे हितमेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्ने नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो
रोहिताय स्थपतये वृक्षासादोनां वदवे नमो नमो चेरमे परिधरागारण्यानां वदवे नमो नमः श्रुतादिभ्यो सत्त्वानुष्ठदां वदवे नमो नमो समध्योरग्गङ्गरभ्यः प्रवृन्दानां आमां मेधाधरभिर्विश्वरूपाहिरण्यवर्णा जगदेजाम्या ऊर्जस्वदेव यथा पिण्डमानामितेजोपदिश्ये यशोपदिश्ये तपोपदिश्ये ब्रह्मपदिश्ये सत्यं वदिश्ये तस्माभिदमुपस्तरणमुपस्तृणमुपस्तरणं मे प्रजाये पशूनां भूयादुपस्तरणमहं प्रजाये पशूनां भूयासं प्राणापानो मृत्योर्मापादम् प्राणापानो मामाहासिष्ठं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुभक्ष्यामि मधुमदिष्यामि मधुमदीं देवे अनंतर षोडश उपचार